अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। नानी उमिरिया में आ गोइनी नाचे, रोहे आवारा एगो पर गोइल पाछे। हे सखी हर का बताई हो, नानी उमिरिया में आ गोइनी नाचे, रोहे आवारा एगो पर गोइल पाछे। रुपया धारा के बाहर खींच ललस हो, बढ़ गइल दुनु पपीता ये सखी, जो बस छमड़ा हो मिस गलस हो। बढ़ गइल दुनु पपीता ये सखी, जो बस छमड़ा हो मिस गलस हो। वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हम न जननी कोरा में फननी, तबे से हमारा के सखी तू हो कुशलावे लागल हो, कि फायदा उठावे लागल हो। हम न जननी कोरा में फननी, तबे से हमारा के सखी तू हो कुशलावे लागल हो, कि फायदा उठावे लागल हो। ओढ़नी बिछा के खूबे किस लेलस हो, बढ़ गइल दुनु पपीता ये सखी, जब से छमड़ा हो मिस देलस हो। बढ़ गइल दुनु पपीता ये सखी, जब से छमड़ा हो मिस देलस हो। ये सखी का बताई हो, माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। औधिस धइलस ओठवा सटइलस, पूरा बदनिया हमार सखी सिहराई दिहलस हो, कि गरमी बढ़ाई दिहलस हो। औधिस धइलस ओठवा सटइलस, पूरा बदनिया हमार सखी सिहराई दिहलस हो, कि गरमी बढ़ाई दिहलस हो। ऋषिराज धर के परीक्षा देलस हो, बढ़ी गइल दुनु पपीता ये सखी, जब से छमड़ा हो मिस देलस हो। बढ़ गइल दुनु पपीता ये सखी, जब से छमड़ा हो मिस देलस हो।